येर निधन वेगो आज चौथो दन। आज पब्लिक नामेती आईच। वा, वा। वो बापूर नामेती तो वोन ओळखे न ओळखे। पण आज केर नामेती आयच आपण महाराज मंडळी? हाव नी, सेच मालम छ। हा, ये बापूर नामेती। हाव नी, ई बापू। हा। हा। रामेश्वर महाराज। हा, उई बापूच छ नी। उई बापूच छ। हाव। मलके मलके माय। हाव रे भिया। मारान ओर परिचय ना वे। वा, वा। पण म वोन ओळखू छू, मन नाही ओळखो। नक्की। तरी आज ओर नामेती म आत आई छू। चालच, चालच। ठीक कारण वेळ कमी छ। वा। वेळेर आबागी भजन बोलणो लागे छ। महाराज मंडळी 55 मंडळ महाराज आयच कछ। हा, केर सारू। माटी जय कोनी करे देरो। हा, बोलतो बोलतो टाइम वेगी तो। शब्द रूपेती याडी जगदंबा सेवा भायान हाक मारताणी भजनेन सुरुवात करू छू। जगदंबे मातोसरी की जय। लाल भगवान की जय। मळो भागेती जीवन ओम आचे भारो गाण। भाई वा। मळो भागेती जीवन ओम आचे भारो गाण। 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 हा। आचे गणेती किंमत व्हच, बलाती व्हच नास। वा, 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 वा। विचार लेस, आची जागे पर बेस। वा भाई वा। आचे गणेती मनक्यार किंमत व्हच। वा, वा। गण आचे करन चलगो बापू। हा बा। बेटान सुद्धा शिकागो। अरे वा। करताणी आज 55 महाराज आता ये मंडपेम आवच। आवच, आवच। नामेती आवच। हा बा। हा। हा। आता न विचार करतो, आज 8-9 वाजे ताणू महाराज मंडळी आरी छ। वा, वा, वा। येन भाग्यच आवच। आवच। कारण आवो। घर कळेनी केनी केनी, कोनी कळो रा जीवा। बोल, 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 बोल। कोई मरगे अधोगती, केरो काई ले जावा। कर्म तारो धोलो बेरो तकना कळिया तोना। हो, येर ओर धन देकान मन मत बळे दर। वा, वा। ए मनक्या, हो। कर्म तारो झोलो देरो ते कना कळिये तोन भिया। वा, वा, वा। बळे मत दा, आचे कार्य करन जाव जना हनु नंगारा वाजच। वाजच। शेवटेर सने बी नंगारा वाजीचा। वा, वा, वा। केरी 3 दन जको। हा, जंगलेम करन डिग्री आव। जंगलेम करन डिग्री आवच, वा, गचप, वा। गचप न व्हेईचा। हा, बा। कारण, हा। मरे सारू रे सेज आयेचा, बचे सारू छेनी। ए, वा भाई, वा भाई, वा। पित पितानी मात मारो अवतारी कळे दाने। मरे सारू सेज आयेचा, सेज मरेवाळाचा बेटा। वा, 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 वा। पण 20 पिता खाताणी। हा। अरे काई खाताणी, गोळी खाताणी का मरो छो? का मरो छो रे? जीवन छेई, ई भागेती मळोच, मांगेती मळो कोनी। वा, वा, वा। थाणी हाओ। भागेती मळोच, एर सारू एर विचार करो ये जीवनेर। हा बा। हमार बापू बरमेर मोतेम गोच। गोच, गोच। हा? हावनी। ई समाधानेती आज कार्य वेरोच। वा, वा, वा। छे हर्षेती कार्य वेरोच। वेरोच, वेरोच। बापू कुवात। हा बा। आज के लागो मेळा वाटरो, एक सप्ताह नाही वाटरोच। वाटरोच नी, दुःख वाटरो कोनी। हा, हा। अनु मरी जाय मनक्या। वा, वा। हाओ। कीडी रो पुराव देखो मांगी कोनी भिका। ए वा भाई, वा भाई, वा। भिकारी मनक्या वेगे दशरथेरो लेखा। कीडी रो पुराव देखो, कीडी रो। वा, वा। ऊ भीक मांगी कोनी। हा। ऊ चारो। हा, वा। बरसादेम खाय सारू उन्हाळेम जमा करली। जमा कीदी। अन आपण जो कोण मांग्या सावकारी जर काढ्या तो आपण बुडायेर प्रयत्न कराचा। हा, होटो दानी। हा, हा। आपण जर केरी जर आपण रपिया बुडाय बेटा। हा, तो। आपणेई बुडायवाळो कोईतरी छ। छ, छ, छ। करतानी आचो केई चाय मनक्या मरे पर। वा, वा, अन वा। असो कार्य वेजाई चाय। हा, वा। कारण हा। हमार बापू चलगो। वा, वा, वा। बापू चलगो। हो। बेटी छ। हा, वा। बेटी। हो। आज दी भाई रेगे छ। वा, वा, वा। आज दी भेन छ, चार बेटा रकच, दी चलगे स्वर्गेन। हा, वा। कारण हा, वा। भेन काई केरी छ? काई केरी छ? वीरणिया, वीरणिया, वीरणिया हो, मारो मोदी वीरणिया। वीरा बापू चलगो मारा ताणी रे, आई तारे आंगणिया। थोडी बाटी करे से पामणिया रे। भेन केरी छ। हावा। विरणिया, विरणिया, विरणिया रे, मारो मोबी विरणिया। हा, मारो बापू चलो गो मरण रे। आई तारे आंगणिया। हा। थोडी बाटीर करे स पामणिया। पामणिया रे। थोडी बी खान जाई भया तार घरती रे। हा, पण पोळी खादी केदी रे। पोळी खादी करन केदीव। वा, वा, वा। फक्त मो पर प्रेम रकाड। रकाड। मन भुलेच मत याडी बाप मरे पर। वा, वा, वा। करन। हा, वा। हीरा आये झुपुट बघा। हा, हा। रे मिठो बोले समान। वा, वा, वा। बापेरो। हा। ए जन रे वीरा लेल वचन। ए, बोल, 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 बोल ना। भारी मोठो तारे बेनेरो मन रे वीराओ। वा भाई वा। हो, काई केरीच भेन? आवा। वीरा आईचू पुटे पग देन रे मिठो बोलेस मन। वा, वा, वा। कोनी चाव बापेरो धन रे वीरा लेल वचन। वचन। भारी मोठो तार भेनेरो मन रे वीरा। वा, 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 वा। एक दन भेन। आवो। आपण घरेर बार काढतीने वळातीने। आवा। ओ दन भाईर गळेम पडी। पडी रा, पडी। ओ दन की। आवा। वीरा रे वीरा मारो मोबी वीरा, तार दखणी भेनेती टाळो मत खायस रे वीरा। खायस, खायस, खायस। ओ दन दखणी वेगी वो। वा, वा, वा। आपणे बापे घर हमा रामेश्वर महाराजे घर। आवा। 10 एकर 20 एकर जमी वे। विये तरी। ओ माईती एक तास कोनी लीधी भेन। कोनी मांगी। फक्त तारो प्रेम मांगी हो। वा, वा, वा। अन आपण महाराज देसरीको छ। छ, छ, छ। आज केसरीक वात छेनी, पण कधी कधी आपण देखा छा। हावा, हावा। हावो। काई काई भेन जको दुसरेन भाई कर मेली। वा रे बाबा। कारण हावा। नानक्या पाळे मातो ना। गाई रे मो बाटी खराई। याडी साल पडी घरे ना। आहा। ए आई रे तोना कागे मा वटाई। ए वा भाई, वा भाई, वा। याडी सुधा मन पगे दित लाई रे वीराओ। राणी, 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 ओ। बाटी खराई। हा बा। याडी सांज पडी घरेन आई रे, तोन काके वटाई। वेगो हिशोब। वेगो, हा, याडी सुद्धा मन पगेती चलाई रे। वा, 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 वा। करताणी। हा बा। याडी। हा, हो। धन्यवाद महाराज। सेवालाल महाराज की जय। कोण बेटा? हा, एरे नंतर। बेटीन दूर रकाडी, बेटार सेवा कीधी, हा बा। बेटान प्रेम दिनी, करताणी मारो भजन वेगो। हा। असो म जाहीर करू छु। अब जे महाराजेन